जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, जेन छत्तीसगढ़ बर लड़इया, जेन हर समय छत्तीसगढ़ के किसान बर, मजदूर बर अउ हर वर्ग के लोग बर उठत आवाज, जेन हा काफ़ी टाइम से अंदर रहिस हे। मैं बात करत हूँ अमित बघेल के, जेन हा वीआईपी चौक में जो मूर्ति हा टूटिस छत्तीसगढ़ महतारी के, तेला लेके ते आक्रोश में, तेन पीड़ा म सिंधी समाज ला लेके टिप्पणी करे रहिस हे, जेकर बर वो गिरफ्तार होए रहिस हे। अउ अब ओला जमानत मिल चुके हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जेन महिला टीम हावे, जेमे लक्ष्मी नाग जी हावे, तेकर से बात करबो कि कइसे लगत हे ओला, अमित बघेल के जमानत होने वाला हे, कइसे लगत हे ओला। जोहार छत्तीसगढ़। आज अभी अभी हमला सुनई में आइस हे, दोपहर से हमन हा बहुत खुशी के लहर हे हमर क्रांति सेना में, संगठन में। और इतना खुशी होवत हे जो हमर भैया हा इतना दिन ले जेल में धंधाए रहिस हे, वो सिर्फ महतारी, जब हमर महतारी टूटिस, त एक बेटा कैसे कल्पना रथे, वो बीच में ऐसे कल्पना से निकल गए दो शब्द, और वो कोनो ला ठेस पहुँचावे वाला नहीं बोले रहिस हे, ना कोनो ला गाली गलौज नहीं दे रहिस हे, सिर्फ जो पूछे रहिस सवाल ला एक समाज ला, ओकर नाम भी अब मैं नहीं लूँ, काबर के नाम लेना भी हमर लिए उचित नहीं रहा। कोई भी बेटा तो महतारी के साथ में अन्याय होही तो बेटा तो जरूर कुछ ना कुछ बोलही रीस रान में, और रीस में बोले रहिस हे। ओकर सेती आज अतना दिन तक हमर भैया ला जेल में धांध के रखे रहिस हे, ओकर बावजूद भी आज हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार बूता करत रहिस हे। और आज भैया जब निकलही तो एक लहर चलही हमर तिहार के, और देवारी तिहार हे। भैया संगे संग भैया के जन्म देवैया जो महतारी हे, ओला भी हमर भैया गंवा डारिस। ऐसन व्यक्ति ला आप मन नहीं पाव छत्तीसगढ़ में या चाहे कोई प्रदेश में हो, राजनीति कैसे स्वार्थ से होथे, लेकिन आज हमर अमित बघेल भैया निस्वार्थ मन से हमर छत्तीसगढ़ के प्रदेश ला ऐसे शांतिमय बनाए बर खड़े होइस हे और हर एक के अंदर में छत्तीसगढ़िया भावना ला जगाए खातिर ये बेटा हा आगू आइस हे। फिर धन हे ये राजनीतिक शासन प्रशासन, जेन हा बिना गलती के सजा आज हमर भैया ला भुगते ल पड़िस हे। बघवा हा अतका दिन ले धंधाए रहिस हे, ते जो एक ओकर खुन्नस हे अपना, जो इतना दिन से अंदर रहिस हे और जो पीड़ा ला लेके भीतरी में भितराए रहिन हे ओला। और हमर भैया दिनों दिन, जब जब हम भैया से मिलन तो भैया से हमला एक नया ऊर्जा मिले, ओकर से एक सीखे के मौका मिले। और हमेशा हमन ला यही बोल के जाए कि मैं अमित बघेल एक अंदर जरूर हूँ, लेकिन कई अमित बघेल बाहर में घूमत हे, कई ऐसे बघवा घूमत हे। और आप मन देखत हो लगातार हमर छत्तीसगढ़ में जब जब ऐसे कुछ कुछ परेशानी आवत हे, चाहे नशा ला लेके हो, चाहे अफीम के खेती ला लेके हो, चाहे कोतवाली चौक ला नाम बदले के बात हो, हमेशा भैया नहीं रहिस फिर भी एक एक के अंदर में अमित बघेल जागिस हे और जम के ओकर लड़ाई लड़े हन हमन हा। और भैया आए के बाद में तो हमर खुशी डबल हो जाही, हमर ताकत डबल हो जाही। तब जब अपन हक अधिकार के बात करथन, तब तब हमन ला अंदर ओइला देथे। कुछ कुछ नियम हे, कुछ कुछ शर्त हे हाई कोर्ट के, जेला अमित बघेल ला पालन करे ल लगही। रायपुर जिला से बाहर नहीं जाना हे, अउ कंडीशन ये हे कि इंहचे रहि के अपन जहाँ भी रहत हे अमित बघेल, ओकर सूचना हाई कोर्ट म मिलते रहना चाहिए। ऐसे ऐसे कुछ कुछ नियम हावे। अउ अभी जो बलौदाबाजार वाला जो कांड होए हे, ओमे सकथे अमित बघेल ला 20 अप्रैल के बाद ही पता चलही कि का कुछ होही। लेकिन बात करबो हमन अमित बघेल के, जोन छत्तीसगढ़ महतारी बर लगातार लड़त हे। अब ओला जमानत मिल चुके हे, अउ जब बघवा बाहर रही त कतना जोर से गरजही, देखना हे। हमर साथ बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।